ए, काकरो धान मिलही त बताबे यार। अरे मोर पर्चा सफा खाली जात हे गा। ओ पार हम जा, कोन धान बेचत हे, जल्दी से ले लेबे या तो अउ कोई आके ले लिही। अरे मोर रहत ला कोन लिही? हाँ, जा, जा। देख गा, तैं नगद कहिबे तोला मात्र 1500 रुपया दे सकिहां, अउ उधारी में कहिबे त 500 दे दहां गा। नगद के तो महूं ला जरूरत हे गा, लेकिन तैं तो रेट ला बहुत कमेच कर देथस। चल गा भाई, 100 रुपया तोला अउ दहां मैं ओती। ए, काकरो धान मिलही त बताबे यार। अरे मोर पर्चा सफा खाली जात हे गा। ओ पार हम जा, कोन धान बेचत हे, जल्दी से ले लेबे या तो अउ कोई आके ले लिही। अरे मोर रहत ला कोन लिही? सही बात। हाँ, जा, जा। हाँ। देख गा, तैं नगद कहिबे तोला मात्र 1500 रुपया दे सकिहां। तो काबर आए? उधारी में कहिबे त 500 दे दहां गा। सही बात हे। तो महूं ला जरूरत हे गा, लेकिन तैं तो रेट ला बहुत कमेच कर देथस। चल गा भाई, 100 रुपया तोला अउ दहां मैं, ओती ओती नहीं जाना। पढ़ाई लिखाई स्टैंडर्ड के अंगूठा छाप। तो पहले धान ला तो देख ले। घर के धान वाला बाद में देखा। बहुत सही, एकदम स्टैंडर्ड हे। चल, चल। काबर तोर घर आइसे हे? हाँ, हाँ। आ ले गा, देख, गिन लेबे गा। ले ना, गिने वाला नहीं लागे। हाँ, ले, ठीक हे। एकर मन के वीडियो बहुत अच्छा रहिथे। ये धान के बारे में बताबे ओला ही। शंकर आनंद ऑफिशियल इंस्टाग्राम आईडी हे। अब ओला छोड़ा तो दीदी, तू कैसे आहे तेला बतावा। धान लेबे का दो तो? हाँ, ले। हमन का करबो, इज्जत 1500 में ले हवन। सही बात। चुपचाप रह नहीं सकत हे। तैं चुपचाप रह, तो कछु नहीं कहना, इज्जत हमन ले नो, 20 तिकरेत ला ले हन 1500 में। ओकर धान हे तो बंडल रिजेक्ट हो के आए ते धान हे। जा, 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 पैसा लेके आबे, हमन धान ओकर नहीं लेन, जा जी, जल्दी जा, जा। एकर बहन आ गई। ए बाबा, तोर बेटा कहाँ हवय गा? पता हे। कमाए चल दिस गा ओहर। आहा हा। आमी पारी ना यार पारी। हाँ जी, हाँ। धान के पैसा आगे होही ना, तो ये दे, घर के वायरिंग ला करवा दे, टाइल्स लगवा दे। हाँ, हाँ। अउ सोन के दू फर माला ले देबे जी, देख नहीं ले पहिने हे दे। ऐसा मत करो मेरी जान। काबर तोला सरसती फूट जाथे कथंव गा? तैं जादा के पचारे झिन कर, तो तैं कहा त तैं सब चीज हो जाही, लेकिन मुंह ल चुपचाप बंद करके राखे रह। त का हो जाथे गोठा? समय से होही। दई ह कहा हे, कछु भी चीज ल क क के करबे ना, तो वो चीज होबेच नहीं करे। तेकर ल तरी तरी कर डाल। नजर लग। तोला तो घर में पचारना हे, गोठ जम्मो ला। मैं गाली नहीं दे सकता। मटर। अरे आज तो पार्टी बनही, मैं तोर दीदी अउ तोर भांची ल जल्दी लेके आत हंव। सुन ना। कुकरी पार्टी। व्यवस्था करके राखे रहिबे, ठीक हे? अरे उतना तो आत हंव जल्दी मैं, लेकिन हाँ जी। हाँ जी, तो सारा नावा गाड़ी रहिसे जी। अरे वोला सुन डारे हंव, नानू ल जल्दी तैयार करो, तहूँ तैयार हो जा, तोर मइके घूम के आबो। आज तो भारी खुशी के दिन हे जी। खुशी के दिन कैसे नहीं होही, 50,000 तरी तरी दे हे, गाड़ी ले हे बता। हे दे। तैं मोला एक बताय नहीं सके त? अजी कछु ल बता बता करबे तो काम पूरा होय नहीं, ओकरे तरी तरी 50,000 दे दे मोर भाई ला। ले। अउ ज्यादा जिसका जूता उसी का सर। अरे मैं जा। जावां कि नहीं जावां? जावां कि नहीं, जा, जा। कलेस तो धान बेचइस अम्मा। आई कोन जानी वो मानही धन नहीं ता। ले ना पूछ के देखे मैं हा। पैसा देखी तहले मन के मंगई चालू हो जाथे। हाँ जी, अम्मा। ए, सुन तो, सुन तो, सुन तो। ओहो। तोला सोना चांदी कछु लेना हे का? हाँ, लेना हे। ले, ले। लेकिन मम्मी कहाँ? अरे, मम्मी छोड़ तो, पहली तोला लेना हे कि नहीं, तेला बता। फिर हाथ में पैसा तोर मम्मी नहीं सुने। पहले गाड़ी के बारे में सोचा जी। ए, गाड़ी ले छोड़ तो भाई, बाद में देखबो ना, चल पहले जल्दी लेबो। चल। ये कारने के रे फंस के तेल भटका। हाँ, ओकरे कहा था तो एक ठो गाड़ी ले दार कहिके। अरे तो सब पैसा के तोर बस सोने चांदी ले दे, तो कति पैसा के नवा गाड़ी सोना चांदी ले फुर्सत गाड़ी में दू पाँच देखे, ओकरे पर मम्मी ये 50,000 दहा कहा था, इससे मिला के ले ली कहिके। अरे तो अभी ले फोन लगा, जल्दी जल्दी मांग पैसा ला। बात कतका अच्छा हे रे गौती। तो हाँ, हाँ कहे तो मैं मना कर देती हूँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, फोन लगा, फोन लगा, मैं नहीं लगा। फोन लगा दे, लगा दे, फोन लगा दे, फोन लगा दे। जाड़ हफ्ते कुन गझा गे हे, अई मनसे ले एक ठो चिंता नहीं हे। कछु चाहिए का तोला? मनसे। तोला नहीं दिखत हे, जाड़ के मारे गोड़ हाथ मुंह कान कैसे दिखत हे? दिखत हे त कछु लागी त बताबे नहीं, जाड़ लगत हे तोला। अच्छा, मैं कहिहां तभे तहां लानबे। जाड़ के दिन में का का खंगे रहिथे, कभू अपन मन से लाएस तैं मया में? का लाना हे? मत पूछ मोला। मत पूछ। नूतन, ये दे तोर बर बॉडी लोशन अच्छा वाला। दिखा तो। वाह दे, उल्लू बनाई। ये लगाने हे खैता ला। निविया के नहीं पाता हे। एला मैं अपन मन से लाने हंव जी, मया में। तैं का पूछ लेते। दिमाग खराब हो जाएगा, मैं मार। पूछे त मरन, नहीं पूछे त मरन। खत्म। जोई का सस्ता है। हमें पारी ना यार, पारी ना। लेवा दीदी, हमन जात हन। कहाँ जात हस भाई? हाँ, हाँ, चल बेटी। ए, दीदी, ये मुझे। ए, गाड़ी के तो पेट्रोल सिरा गे जी, गाड़ी चालू नहीं होवत हे। तो जा ना जल्दी भरवा के लाबे ता। मोर जग पैसा नहीं हे, धरे होबे दे तो मैं भरवा के ले आनी। मोरो जगह पैसा नहीं, मैं नहीं धरे बने। तो जा ना तो दीदी जगह मांग ले। ए, दीदी। हाँ? ए, रुक बे दाऊ, मैं नानू पैसा धरा भुला गया। भैया, एक गिलास मोरो पानी लान के दे दे। चल, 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 जल्दी जी, पैसा दिस? रहा ना, नानू पैसा धराहां कहिके कहिस हे दीदी ह। फट के काबर मांगही हो पैसा मैं जब नानू 5 रुपया धराही तो 500 दीदी। देही ना तो 100 के पेट्रोल भरवा लेबे, 400 मोला देबे है। ले। ऐसे ही सुनो कुछ ले ला। पैसा देखे तहाँ तोर खर्चा चालू हो जाथे ना। हर दारी त उसने 5 रुपया, 20 रुपया। हाँ, ले ले भैया, ले ले बे। चल बेटू, 5 गाँव बसिस में भिखारी आदमी, ले ले, कर ले। अब 1 रुपया के पेट्रोल भरवा ला गाड़ी में, तो 4 रुपया के फैंसी स्टोर में कछु ले लेबे नहीं। हाँ, जल। टोकन ला तो काट दे यार, भले खर्चा पानी ले लेगा। टोकन। के बात करथे जी, ते ऑनलाइन में देख ना। ले, कछु नहीं होवय जी, अभी नहीं कटा तो बाद में कट जाही। अरे, हाथ में 1 रुपया पैसा नहीं है, और 12 तारीख के हमर कोसी में मड़ई मेला है। मड़ई मेला? हेलो, हाँ, हाँ मम्मी। हाँ, 12 तारीख ला हमर कोसी में मड़ई मेला चालू होथे। सब झन आहा है हो? हाँ, आबो, आबो। हाँ, दीदी हो। हमर कोसी में 5 दिन के मड़ई मेला चालू होथे वो। हाँ, हाँ। हाँ, अउ 2 दिन पहली आबे, काम बूता करे लागी, पहुना पाही आही दीदी। हाँ, हाँ। हाँ जी। हाँ? कहूँ तो जाबे, चल ले आबे, दुए दिन के पुरता बाँचे हे भाई। ले ना भाई के पूरो पूरो खाबो ला। मम्मी अउ दीदी ला मैं 12 तारीख के मड़ई मेला हे, तेला फोन करके बता दे रहे हँव। अउ तहूँ तोर बहिनी मन ला फोन करके बता दे, फिर बाद में मुँह ला चिरही। तब तैं काबर उतेल हो जाथस, जब मन ला बताए बर। अभी धान चाउर देखत हस, बेचाए घलो नहीं हे, का के मड़ई दिखाए हँव ओमन ला मैं ह? अजी, टोकन नहीं कटत ते म सब परेशान हे, कोकरो धान नहीं बेचाए, त अइसने में कोन मड़ई मेला देखे आही? आगे, फिकर मत कर, ले। अरे जल्दी, मन कैसे आगे? फोन घुमाए देरी रहिसे। आओ, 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 चला। जहर खाए पैसा नहीं हे, मन मड़ई देखे आगे मैं पिल्ला। ये का भाजी हे भाई? ए, कोन ला दे जाथा जी भाजी ला जी? ओ बगल वाली दीदी एक साग के दे देबे कहिस, तोला देहे जात हँव। लाल भाजी लगत हे। वो दिन के गोठ सुरता नहीं हे का ओकर? हाँ, चला तो थोकुन कोला खने लाग दा। भूती मा कि सीता मा? पैसा तो नहीं दे सकँव वो। तो हमरो घर में बड़ बूता हे वो, नहीं करे सकँव मैं। नहीं देवँव दादा, वो दिन कोला खने बुलाए हे ना, बिना पैसा के मुख नहीं दिखाइस हे। अब फोकट के भाजी मांगे मन हाथ ओकर टूट गे हे। ले भाई के मैं धान लुए जात हवँ, कोई भी साग भाजी मांगी ना, तब बिना पैसा तहूँ झिन देबे। हाँ। सही बात हे। ये का होइस? तो 500 पैसा ले मेर कैसे कर दे हस जी? वो तोर बड़की दीदी के पैसा हे। ये दीदी आए रहिस हे? हाँ, नानू देखे आए रहिस हे। बड़कन पैसा धरा दे जी नानू ला। भाजी लेगे हे तेकर पैसा हे। दे, दे, दीदी से भी ले ली। भाजी के पैसा ले लेते, उहू में अतके का? अरे, ननंग से ले का जरूरत रहिस हे? उसका के ले ले मैं। हाँ, कितना दुष्ट हे। আমি পারি না, আর পারি না। मला संझा खाए के एगो कहे हाँ जी। ठीक तो कहे हस, उहू मन धान चाउर ल लुइस काय बनात हस भाई? हमन ल खाए बर कहे रहिस हे ना। त संझा में ले आनबे ना जी बनाए बर। हाँ। हाय, पीते पियत रेंठ निकल के कहूँ कस लागिस हे। भारी ठंडा था पानी, पानी में। तोला गरम पानी करके राखे बर कहे रहे, जानत हस मोला सर्दी खांसी हे कके। तैं तो सुनबेच नहीं करस। अजी सुरता नहीं आइस तो काय करँव? जाड़ के दिन में मोर बर गरम पानी होना बहुत जरूरी हे। मैं भी सोचूं का होही। राख ले रह। अजी, जरूर कुछ कांड होही अभी। हाँ। जा सब्जी बना देबे, अउ सुन ना, मोर बर थोकन सुक्खा निकाल देबे, हैं? हाँ। अउ ज्यादा झार झिन करबे। हाँ। अलधारे तो बियर लोइया कर देबे। हाँ जी, दीदी मन नहीं आए अभी? नहीं आए, आतेच होही। ये लाना जरूरी। ला दे रहो, मन के आज पहली मार ले रहा था। हाँ। ले ले जी। हाँ। तोला गरम पानी कोन लाने कहे रहिस हे? बियर तो हे। अतके गरम कैसे लागत हे तैं हा? जाड़ के दिन में गरम पानी जरूरी हे, चल, चल जल्दी, धान लुए जाए, बेरा होवत हे ती। रा, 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 रात को ना आ सको। धान लुए बेरा होवत हे। तोर फैशन शो नहीं चलत हे ओ मेर, बड़का लिपस्टिक लगात हवस। सबके धान चाउर लुआ मिसा के घर आ गे, हमन के बीच खार में पड़े हवय। लिपस्टिक लगाना चाहिए, लगा नहीं। अच्छा, लाऊ की थोपत रहिबे। चलो दे। ठीक है। अब हंसिया कहाँ है जी? हंसिया भुलाए गे। मैं नहीं धरे, मैं तोला धरे के नहीं धरे? देख ले। भाई के तैं लेके आबे हंसिया ल, मई जगह हवा। बिचारी ला। आओ दीदी, अकतिहा हंसिया नहीं हो, मैं लाने भुला गे हवं। इधर क्या भी? नहीं दो, इतनी लुए लाग दिन सहन ले जाबे। चालाक। थोड़ा कन अउ बांचे दो, ओतकी ला अउ लू दे। कहाँ है जी? हाँ, हाँ, ये दे, आत हंव, आत हंव। धान ही कुछ और है। अरे, ओला छोड़ ना, हंसिया कहाँ है? अजी, ओ संझा बड़े बाबा के बेटी आ गिस, ओही दोनों हंसिया लेगे हे, तोला कहे मैं भुला गे हंव। ए, ले, ले। हाँ, दाऊ, हंसिया तुमन के मांग के आने रहे काल। हा, हा, हा। अच्छा उल्लू बनाए हे दीदी, अतका लुआ के तैं मोर जगह। बने लुए जानथस दाऊ तैं। निपो नीली मलुआ से बेकला दे, मैं जात हंव। ए, रहा, रहा, महूं आत हंव। कोन लू? हेलो। हाँ, टुरा फोन ला कैसे नहीं उठात रे? अबे साले। उल्टा काटत हे बल्कि, 80 घांव लगा डारे ना, उठाबे नहीं करत हे। त मैं फोन ला धरे नहीं, त मैं कहाँ ले काटिहंव फोन ला? त कोन धरे रहिसे? बेटी। दे नानू कार्टून देखत हे जी, ह धरे से बार बड़ी ह काटत रहिसे वह। हाँ, नानू भाई कार्टून देखत रहिस, वही काटिस होही। आजकल के बच्चा मन सही में फोन आथे त अरे कहाँ ले धर दे, थोकुन घुमा दे, अब पदो अरे, अंके जात हंव, अभी मैं कहाँ लेके जाहूं एला? धर दे, थोकुन घुमा दे, फिर रोही होती ले, है। नानू हंसत हे कि रोवत हे? ये दीदी, अबे तो अरे, अरे, अरे। आ दो घर में आया। हाँ। चाय वाय झिन बनाबे हो, फेर अभी जल्दी निकलना हे, संझा हो जाही। भाजी लगबे दाऊ जोरिहा। हाँ, नुरतान तो खाए नहीं हो, एक फोन लगा के पूछ ले, वो खाहा कहीं लेगा, नहीं लेगा फोकट के। तैं भी पैसा मांग नूतन से। अरे दाऊ, फेर फोन ला कोने काटत हे रे? अरे गलती से कट जात होही, दे तो मोला दे। ब्लॉक हो गई, ब्लॉक। आपके द्वारा डायल किया गया। हेलो दीदी, ओ नोनी मोबाइल ला धरे से वो वही फोन ला काटत हे। अरे त लइका ला तो दीदी पाए हे। मरीस।